नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी हमर साथ मौजूद हे भिलाई नगर निगम के सभापति और वार्ड नंबर के 12 के पार्षद आदरणीय गिरवर बंटी साहू जी। भैया, सबले पहले तो आप ला मैं बहुत बहुत बधाई देत हूँ, जो कि आप ला हर गली मोहल्ला में जहाँ भी काम होवत देखत हूँ, वहाँ आप खुद खड़े होके काम ला करात हो। जी, सबसे पहले मैं तो आपके न्यूज़ चैनल और आप ला धन्यवाद देता हूँ कि जहाँ मैं काम चलता हूँ, आप भी तुरंत उपस्थित हो जाते हो। जी। और मैं अपन मतलब रहते हुए काम करवाता हूँ। जैसे ये पुलिया टूटी तो सबसे पहले मोला जानकारी दिस, मोला लगता है सबसे पहले मैं यहाँ उपस्थित हूँ। जी। और वो पेड़ के जो डाली है, डाली ला यहाँ डाले हूँ, बैरिकेड मंगा हूँ। जी। मैं चाहता हूँ कि जो जनता है, कोई भी रहे, मोर वार्ड के रहे या कहीं के रहे, जी। ओला ज़्यादा समस्या नहीं होए और जो समस्या हो तत्काल मैं जल्दी कराऊँ। जी, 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 बिल्कुल भैया, अइसने ढंग के सबो जगह के जनप्रतिनिधि होए जो खुद मौका में खड़े होकर के काम कराए तो विकास बिल्कुल निरंतर जारी रही। नहीं, नहीं, ये तो सबो जनप्रतिनिधि ला होना चाहिए और होथे भी, वो तुरंत काम कराथे और स्पॉट में खड़े होके करवाथे। और चाहता हूँ ये संदेश भी है कि हर जनप्रतिनिधि ऐसे काम करवाए। जी, बिल्कुल, बिल्कुल। तो भैया, ये वाले तो बनत हे, आर्य नगर के रोड मन बहुत खराब हे, वो कब तक के बन पाही? आप ला मैं बताना चाहूँ, मोर ख्याल से 2 या 2.5 साल के मोर कार्यकाल होथे। हाँ। जितना भी वार्ड होही, मोर के आजू बाजू वार्ड में सबसे ज़्यादा पैसा अगर लिखित में निकालही तो पता चले कि सबसे ज़्यादा पैसा 1-1.5 करोड़ मिल आ रहा है। जी। और एक ही फेज में मैं आर्य नगर ला, जे तो 15 साल में होय नहीं, सो कार्य आप देखा तो पहले आपके वीडियो के माध्यम से एक एक दो दो गली में जाए के लिए रास्ता नहीं, मोर ख्याल से साइकिल भी नहीं जात रहिसे। जी। तो मैं एक फेज ले रहा हूँ परदेसी तक, परदेसी पान ठेला लेकर एक फेज ला पूरा बनवा हूँ। और मैं अभी सोचे रहा हूँ कि अभी चुनाव हो जी, हमर पक्ष आ जी, सरकार है, तुरंत वो रोड बनी। वास्तव में पूरा आर्य नगर के अभी 2 करोड़ के वो बना रहा। जी। और मैं चाहता हूँ जैसे भी सरकार अभी भारतीय जनता पार्टी के हमरा तुरंत पैसा दे, हम मांग करें सरकार ला। जी। और तुरंत मोर रहते हुए मैं चाहता हूँ कि आर्य नगर के जितना रोड नाली होए बन सके, और आर्य नगर नहीं, मोर पूरा वार्ड के रोड नाली बन सके। जी, तो भैया एकर लिए तो नगर निगम अलग से कर सकते हैं? नगर निगम नहीं करे, नगर निगम जैसे हमर नगर निगम एक प्रस्ताव बनाते हैं, हमन शासन से मांग करते हैं कि हमला ये चाहिए। अगले बार भी हमर पूर्व मुख्यमंत्री जो रहिस ओकर से पास ही हमन मांगेन तो हमला हर वार्ड में ये बिना भेदभाव से हर वार्ड में 50-50 लाख स्वीकृत करे गिस। जी। ओकर बाद 50-50 लाख के अउ स्वीकृति हो रहिस, लेकिन जो अभी सरकार आइस, मैं ये नहीं बोलत हूँ कि मोर वार्ड में, पूरा वार्ड के 50-50 लाख ला रोक दे गए है। जी। नहीं तो अभी तक हमर वार्ड में और हर वार्ड में अभी बहुत सारा विकास कार्य दिख जातिस। और चाहते भी आने वाले भी कुछ दिन में हम मन बजट मांगे, वो मिल जाए तो हर क्षेत्र, हर जगह के नाली विकास हो जाएगी। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया कि आप सबो डहर के रोड नाली वगैरह में जब भी काम होथे, आप बिल्कुल पहुंच जात हो। एकर लिए बहुत बहुत धन्यवाद।